आकाशवाणी। खबरां नाट्यपाल सिंह कोला। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें कनून ते न्यांऽ मंत्रालय दे 'हमारा संविधान हमारा सम्मान' अभियान शुरू कराया। मुल्ख अज्ज बच्चियें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मना'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बच्चियें दे बड़े मते जज्बे ते उपलब्धियें दी सराहना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे इस ब'रे गणतंत्र दिवस दी परेड नारी शक्ति गी समर्पित ऐ। अमरीका ते बरतानिया ने यमन इच हौदी विद्रोहियें दे ठिकाने उप्पर परतियै हवाई हमले कीते न। परीक्षा पे चर्चा 2024 थमां पैह्ले राश्ट्रव्यापी चित्रकला प्रतियोगिता इच 60,000 थमां बद्ध विद्यार्थियें हिस्सा लैता। हून खबरें दी तफसील। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें भारत दे गणतंत्र दे रूप इच 75 ब'रे पूरे होने दे उपलक्ष्य इच अज्ज नमीं दिल्ली च 'हमारा संविधान हमारा सम्मान' अभियान शुरू कीता। श्री धनखड़ होरें इस मौके उप्पर आखेआ जे राष्ट्र ओकड़े नायकें गी चेता करा करदा ऐ जिनेंगी भुलाई दित्ता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे देशवासियें भारत गी नमें रूप इच दिक्खेआ ऐ। उ'नें आखेआ जे भारत दुनिया दी पंजमीं सारें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ ते तौले गै त्रीए नंबरै दी सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी जाग। उ'नें आखेआ जे पूरी दुनिया भारत बक्खी दिक्खा करदी ऐ। श्री धनखड़ होरें गलाया जे मुल्खै दे लोक बड़े प्रतिभाशाली न ते उंदे आस्तै किश बी नामुमकन नेईं ऐ। इस मौके उप्पर कनूनी सेवाएं दा दायरा रींग इच खड़ोते दे खीरी माह्नुएं तगर पजाने दे मकसद कन्नै म्हत्तवपूर्ण पैह्लकदमी न्याय सेतु बी शुरू कीती गेई। एह्दे च सभनें गी न्याय, हर घर न्याय, नमां भारत नमां संकल्प ते कनूनी जागरूकता अभियान जनेह् विशे बी शामल कीते गे न। कनून मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें आखेआ जे अभियान दा मुक्ख मकसद सभनें नागरिकें तगर न्याय दी पुज्जत गी बधाना ऐ। उ'नें आखेआ जे संविधान इच सभनें समस्याएं दा हल ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे संविधान दी बिनाह उप्पर गै त्रै तलाक जनेही समाजी कुप्रथाएं गी खत्म कीता गेआ हा ते दफा 370 गी बी हटाई दित्ता गेआ हा। अज्ज बच्चियें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मनाया जा करदा ऐ। इस ध्याड़े गी मनाने दा मकसद मुल्खै दियें बच्चियें गी मौके ते मदाद उपलब्ध करोआना ऐ। इस ध्याड़े दा मकसद बच्चियें दे अधिकारें गी बढ़ावा देना ते उंदी शिक्षा, सेह्त ते पोशन बारै जागरूकता पैदा करना ऐ। अज्ज इस ध्याड़े दे मौके उप्पर प्रधानमंत्री होरें कुड़ियें दियें उपलब्धियें ते अदम्य जज्बे दी सराहना कीती। सोशल मीडिया दी इक पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे कुड़ियें हर क्षेत्र च अपनी समर्थ कन्नै बक्खरी पंछान बनाई ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे हर इक बच्ची समाज च बदलाव आह्नने दी ताकत रखदी ऐ ते बदलाव गै राष्ट्र ते समाज गी बेहतर बनांदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे पिछले इक द्हाके थमां सरकार ऐसे राष्ट्र दे निर्माण दी कोशश करा करदी ऐ जित्थै हर बालिका गी सिक्खने, अग्गें बधने ते तरक्की करने दा मौका मिलै। पिछले 10 ब'रें दरान सरकारै कुड़ियें दी स्थिति ते उंदी लैंगिक अनुपात च सुधार आस्तै केईं गैईं पुट्टियां न। सरकारै बेटियें गी बचाने सरबंधी सेव the girl child योजना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, सुकन्या समृद्धि योजना ते बीएसएफ उड़ान योजना दे राहें कुड़ियें दा स्तर उबड़ा चुक्कने आस्तै केईं प्रोग्राम ते अभियान चलाए न। एह्दे इलावा बच्चियें गी मुफ्त जां रियायती दरें उप्पर शिक्षा ते कालेजें च आरक्षण उपलब्ध करोआने दे हीले बी कीते गे न। बच्चियें सरबंधी राश्ट्री ध्याड़े दे मौके उप्पर महिला ते बाल विकास मंत्रालय आसेआ इस ब'रे 5 दिनें दा इक विशेष अभियान चलाया जा करदा ऐ। इस दौरान केई सामुदायिक जागरूकता कार्यक्रमें दा आयोजन बी कीता जाग, जिंदे च माहवारी सरबंधी स्वच्छता बारै जागरूकता पैदा कीती जाग। बच्चियें दे म्हत्तव गी दर्शाने आस्तै रुक्ख बूह्टे लाने दा विशेष अभियान बी चलाया जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 75वें गणतंत्र दिवस गी खास दसदे होई आखेआ जे इस ब'रे दी परेड नारी शक्ति गी समर्पित ऐ। बच्चियें सरबंधी राश्ट्री ध्याड़े दे मौके उप्पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे बालिकाएं च समाज ते मुल्ख च परिवर्तनकारी बदलाव आह्नने दी क्षमता ऐ। प्रधानमंत्री होरें नमीं दिल्ली च अपने निवास उप्पर झांकियें दे कलाकारें, एनसीसी दे कैडेटें ते राश्ट्री सेवा योजना दे स्वयं सेवकें कन्नै मलाटी कीती। उ'नें 25 मुल्खें दे युवा संपर्क कार्यक्रमें दे कैडेटें ते गणतंत्र दिवस समारोह दे जनजातीय मेहमानें कन्नै बी मलाटी कीती। राश्ट्र दे विकास च युवाएं दे म्हत्तव गी उजागर करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे अमृतकाल च युवाएं दी ऊर्जा मुल्ख गी नमीं दिशा देग। उ'नें गलाया जे मुल्ख ने ब'रे 2047 तगर विकसित बनने दा संकल्प लैते दा ऐ ते इसदी बड्डी जिम्मेदारी युवाएं उप्पर ऐ। प्रधानमंत्री होरें मुल्खै दी प्रगति च जननायक कर्पूरी ठाकुर हुंदे योगदान दी बी सराहना कीती। उ'नें गलाया जे जननायक ठाकुर जी दा जीवन सभनें गी प्रेरणा देने आह्ला ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर 75वें गणतंत्र दिवस दे मौके उप्पर कल मुल्खै गी संबोधित करङन। संबोधन संञा 7 बजे आकाशवाणी ते दूरदर्शन दे सभनें चैनलें उप्पर हिंदी च प्रसारित कीता जाग। मगरा संबोधन गी अंग्रेजी भाशा च बी प्रसारित कीता जाग। हिंदी ते अंग्रेजी मगरा संबोधन गी इलाकाई भाशें च प्रसारित कीता जाग। आकाशवाणी 9:30 बजे इलाकाई भाशा च संबोधन गी प्रसारित करोग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च म्हारत विकास ते उद्यम कारखानादारी दी नमीं इमारत कौशल भवन दा उद्घाटन कीता। राष्ट्रपति होरें सरकार आसेआ चलाई जा'रदी केईं लाभार्थी योजनाएं, जि'यां कि प्रधानमंत्री विश्वकर्मा, प्रधानमंत्री जनमन, प्रधानमंत्री कौशल विकास दी प्रदर्शनी दिक्खी ते लाभार्थियें कन्नै गल्लबात बी कीती। कौशल भवन दा नींह पत्थर 2019 च रक्खेआ गेआ हा ते एह्दे च अज्जै कल्लै दी अत्याधुनिक सारी सुविधा ते मूल ढांचा मौजूद ऐ। रक्षा शोध ते विकास संगठन, डीआरडीओ, इस ब'रे गणतंत्र दिवस परेड च बक्ख-बक्ख म्हत्तवपूर्ण प्रणालियें ते तकनीकें गी प्रदर्शित करोग। इस बारी डीआरडीओ दी झांकी जिमीं, हवा, समंदर, साइबर क्षेत्र ते अंतरिक्ष सनें सभनें पंजें आयामें च राष्ट्र गी सुरक्षा प्रदान करा करदी नारी शक्ति दे विशे उप्पर आधारित होग। इस झांकी दी टुकड़ी दी कमान वैज्ञानिक सुनीता देवी जैना संभालङन। झांकी च कुतै बी सखल्ले लेई जाने जोग टैंक रोधी मिसाइल, उपग्रह रोधी मिसाइल ते अग्नि 5 मिसाइल गी प्रदर्शित कीता जाग। एह्दे अलावा बड़ी घट्ट दूरी दी वायु रक्षा प्रणाली, नौसेना दी समुंदरी ज्हाज गी तबाह करने आह्ली मिसाइल, टैंक रोधी निर्देशित मिसाइल हेलिना, तुरत प्रतिक्रिया आह्ली सतह थमां हवाई च मार करने आह्ली मिसाइल, लड़ाकू ज्हाज तेजस, सक्रिय रडार उत्तम, साइबर सुरक्षा प्रणालियां, कमान नियंत्रण प्रणालियां ते सेमीकंडक्टर फैब्रिकेशन सुविधा दा बी इस झांकी च प्रदर्शन कीता जाग। मिशन शक्ति च इस्तेमाल कीती गेदी उपग्रह रोधी मिसाइल कन्नै मुल्ख च इस तकनीक ते सटीक मारक क्षमता गी प्रदर्शित करने दे क्षेत्र च बड्डी कामयाबी थ्होई ऐ। भारत इस किस्मै दी म्हारत ते आधुनिक समर्थ हासल करने आह्ला चौथा मुल्ख ऐ। उत्थै गै अग्नि 5 सतह थमां सतह उप्पर मार करने आह्ली ऐसी मिसाइल ऐ जेह्ड़ी बद्धोबद्ध सटीकता दे कन्नै लक्ष्य गी निशाना बनाने च सक्षम ऐ। इ'नें सभनें दे अलावा डीआरडीओ पासेआ विकसित किश होर प्रणालियें ते तकनीकें दा प्रदर्शन कर्तव्य पथ उप्पर हथ्यारबंद बलें दी बक्ख-बक्ख टुकड़ियें च कीता जाग। इं'दे च पिनाक, नाग मिसाइल प्रणाली, मोबाइल सेतु निर्माण प्रणाली, सर्वत्र दरम्यानी दूरी दी सतह थमां हवाई च मार करने आह्ली मिसाइल प्रणाली ते हथ्यारें दी तलाश करने आह्ली रडार प्रणाली स्वाति बी शामल ऐ। बिहार दे साबका मुक्खमंत्री कर्पूरी ठाकुर होरें गी मरणोपरांत भारत रत्न कन्नै सम्मानित कीता जाग। राष्ट्रपति भवन ने इक विज्ञप्ति राहें एह् जानकारी दित्ती ऐ। कर्पूरी ठाकुर हुंदी कल 100मीं जयंती थमां पैह्ले एह्दी घोशणा कीती गेई। ओह् इक मन्ने परमन्ने दे समाजवादी नेता हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें समाजी न्याऽ दे प्रतीक महान जननायक कर्पूरी ठाकुर होरें गी भारत रत्न कन्नै सम्मानित करने दे सरकार दे फैसले उप्पर खुशी जताई ऐ। उ'नें आखेआ जे एह् सम्मान ना छड़ा कर्पूरी ठाकुर हुंदे बेजोड़ योगदान दा सम्मान करदा ऐ, सगुआं असेंगी इक मता न्याऽपूर्ण ते न्याऽसंगत समाज बनाने दे उं'दे मिशन गी जारी रक्खने लेई बी प्रेरित करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी उप्परा सुना'रदे ओ। अमरीका ते बरतानिया ने यमन इच हौदी विद्रोहियें खिलाफ परतियै नमें सिरेआ हवाई हमले कीते न। इस हवाई हमले च आस्ट्रेलिया, बहरीन, कनाडा ते नीदरलैंड ने बी मदाद कीती ऐ। लाल सागर इच हौदी विद्रोहियें आसेआ अंतर्राश्ट्री कारोबारी ते नौसैनिक समुंदरी ज्हाजें गी लगातार नशाना बनाए जाने दे परते च हौदी विद्रोहियें दे अट्ठ ठिकानें उप्पर हवाई हमले कीते गे। हौदी विद्रोही लाल सागर इच इजराइल जां पच्छमी मुल्खें दे समुंदरी ज्हाजें गी निशाना बना'रदे न। अमरीका ते बरतानिया ने 11 जनवरी गी विद्रोही ग्रुपें उप्पर हमले कीते हे। इस हमले च मिसाइलां दागने आह्ले 25 सवां बद्ध ठिकानें गी तबाह कीता गेआ ऐ। पैंटागन मुजब, इ'नें हमलें च जमीन दे हेठ गोदाम, मिसाइलां दागने ते निगरानी आह्ले ठिकाने तबाह होए न। इ'नें आखेआ जे हमले दा मकसद लाल सागर इच तनाजे गी घटाना ते स्थिरता गी ब्हाल करना ऐ। विदेश मंत्री लॉर्ड कैमरून होरें आखेआ जे बरतानिया गाजा इच तनाजे गी तौले शा तौले खत्म करना चांह्दा ऐ। दूए पासै, ईरान दे समर्थन आह्ले हौदी विद्रोही इजराइल, अमरीका जां बरतानिया कन्नै सरबंधी समुंदरी ज्हाजें गी लगातार नशाना बना करदे न। परीक्षा पे चर्चा 2024 सवां पैह्ले राश्ट्रव्यापी चित्रकला प्रतियोगिता च 60,000 सवां बद्ध विद्यार्थियें हिस्सा लैता। चित्रकला प्रतियोगिता मुल्ख भरै च 774 जिलें च 657 केंद्री विद्यालय ते 122 नवोदय विद्यालयें च आयोजित कीती गेई ही। 12 थमां 3 जनवरी बश्कार लम्मी द्रौड़, संगीत प्रतियोगिता, नुक्कड़ नाटक, पोस्टर बनाने आह्ली प्रतियोगिता ते योग अभ्यास दा आयोजन बी कीता गेदा हा। शिक्षा मंत्रालय मुजब, परीक्षा पे चर्चा दे सतमें संस्करण च रिकार्ड 2 करोड़ 26 लक्ख विद्यार्थियें माई गोव पोर्टल उप्पर अपना पंजीकरण कराया ऐ, जेह्दे कन्नै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै गल्लबात करने लेई इस समारोह च शामल होने गित्तै बच्चें दे बड़े मते उत्साह ते जज्बे बारै पता लगदा ऐ। भारत दे टैनिस खडारी रोहन बोपन्ना मर्दे दे डबल्स वर्ग दी दर्जेबंदी च सारें शा बद्ध उमरी दे नंबर 1 खडारी बनी गे न। ओह् 43 ब'रें दी उमरी च डबल्स वर्ग च नंबर 1 खडारी बनी गे न। उ'नें अपनी जोड़ीदार आस्ट्रेलिया दे मैथ्यू एबडन कन्नै मिलियै आस्ट्रेलियन ओपन दे क्वार्टर फाइनल मुकाबले च अर्जेंटीना दी जोड़ी गी 6-4, 7-6 कन्नै हराया। सैमीफाइनल च उंदा मुकाबला थॉमस मैकहैक ते जीजैन जैंग दी जोड़ी कन्नै होग। नंबर 1 खडारी बनने दे मगरा रोहन बोपन्ना होरें आखेआ जे एह् उपलब्धि 40 जां मती उमरी दे लोकें गी केई मायने च प्रेरित करग। उ'नें 20 साल पैह्ले टैनिस च पदार्पण कीता हा ते प्रतियोगिता मुक्कने तोड़ी ओह् 43 ब'रे 330 दिनें दी बरेसू दे होई जाङन। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें कनून ते न्याय मंत्रालय दे हमारा संविधान हमारा सम्मान अभियान शुरू कराया। मुल्ख अज्ज बच्चियें सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मना'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बच्चियें दे बड़े मते जज्बे ते उपलब्धियें दी सराहना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे इस ब'रे गणतंत्र दिवस दी परेड नारी शक्ति गी समर्पित ऐ। अमरीका ते बरतानिया ने यमन च हौदी विद्रोहियें दे ठिकाने उप्पर परतियै हवाई हमले कीते न। ते परीक्षा पे चर्चा 2024 थमां पैह्ले राश्ट्रव्यापी चित्रकला प्रतियोगिता च 60,000 सवां बद्ध विद्यार्थियें हिस्सा लैता ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।